सद्गुरुनाथ महाराज की जय। कृष्ण भगवान की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। ओहो। देखो, आजेरो भजन, हा, पूजन, ज्ञान ज्ञान खूप आछो हुयो। वा, वा। जेन पटो न पटो, हा, जन बेटे बेटे कनीराम महाराज के लागे। हा। आपण स्टार्टिंग एन जो शब्द के लागे ते, हा, ओर साम कोईच कोनी वळे। वा। पछे अब वोन आपण विषय छोड़ दिने। हा। फक्त आपण एक काई विषय कोनी के लागे की आजेरो दहावेरो पिंडेरो जे केरते ओर बारे मा आपण कोनी बोले। हा। आणि केवाळेच कोनी। हा? हा। हा। तर तम एवढी वर मुंडो फेरन बेसो नी। पण अभी दहावो वेगो पैठण। हा, हा। कोनी काय? वा, वा। पैठणेर दहावा आपण रोजच देखाचा। हा, हा। मुंडन कत करेर छ। हा। पिंडन कत करेर छ। हो। दंड कत देर छ। हा, हा, हा। ये सारीच वाते जर करेर छ, हा, हा, तो एर माई वाया कुण कर मेलो छ? वा, वा, वा। अगर से कुंवारेच बेठे छ। हा, हा। म मार सासूर अन ससरेर वाया लगान लाय। वा, वा। मार सासू ससरेर बी वाया लगान लाय। हा, हा। तो भाईनु के पर वो वाते पटेच नी। हा। एक जागे पर मुंडन वच, हा, हा। दुसरी जागे पर पिंड वच, हा। तिसरी जागे पर दंड वच। वा, वा, वा। ये संत लोकुरो प्रक्रिया वो कर मेले छ, जन ई परंपरा ओते दिवर कोई कर रे छ, कोई कोनी कर रे छ। हा, हा। कोनी काय? वा। जेर जसो जमस वसो वेजावच। हा, हा। अगर समजा आपणेन अतरा जर तंतोतंत जर समजा पिंडदानेर जर करेर छ, हा, तो पिंडदान करणो घणो अवघड छ, अतरा सोपा छेनी। वा, वा। कारण एवढी संत लोक के दिने। हा। रोमे रोमे माई उरो भरान। भगवान पाळे ते पातळो ज्ञान। रोमे रोमे माई उरो भरान। भगवान पाळे ते पातळो ज्ञान। रोमे रोमेर माई भगवान जर भरान उरगो। हा, हा, हा। आणि पाणीती पातळो ज्ञान। वा। तो संत के मेले, आपण हाऊस गारेचा। हा, हा। आपले मनेर तो काई छे जाणे आता। हा, हा। कोनी काय? हा, हा। कारण म विषय काई मांडो तो। हा, हा। अब ये भजनेन आता थोडा टाइम थोडा छ, एक एक शब्द बोलाळो छ। हा, हा। मन जरी टाइम दिने छ। वा। तो मारो काई केवढो येतो? हा। अनुभावेरो दिवो लगानी रे। मारो ज्ञानी, मारो ज्ञानी, मारो ज्ञानी तोन का अनुभावेरो दिवो लगानी रे, मारो ज्ञानी। मारो ज्ञानी का कळेनी रे। आहो। अनुभावेरो दिवो लगानी रे मारो ज्ञानी। हा, हा। मारो ज्ञानी तोन कहा कळेनी। वा, वा, वा। एक राजान तीन छ राणी। तिन्ही राणीन बाल बच्चा छेनी। पछ हासी जाग भेजो राणी रे। मारो ज्ञान, मारो ज्ञान का कळेनी रे। तारो अनुभावेरो दिवो लगानी रे। मारो ज्ञानी तारो कळेनी रे। एक राजान तीन छ राणी, तिन्हीन बाल बच्चा छेनी। एक राजा न तीन राणी, तीनीन बाल बच्चा छेनी। आहो। पछ असी जाग भेजो चलानी। वा, वा, वा। चाले नी रे। एक राणीन कन्या जलमी, दुसर गर्भेती रेहेनी। आहो। तिसर जलमन फायदो छेनी। वा, वा, वा। तिसर जलमी जको पुले हेट। हा। झालटा रे। पुले हेट। हा, बिडकने हाटे बी। पछ वोन काई फायदो झाऊ जलमन? हो। करण केरे जा बाबा। वा। की आतराज बोलतो हे बंद कर दूच म। हा, हा। सारी बोलेम काई मजा छेनी। काई छेनी। प्रत्येक जागे पर जेर कन ज्ञान छ ऊ मनख्या लढाई करेनी। हा। म जतरा बोलियो ओतरा तमने जसो आव असो तम भजन तयार करन बोलो रा। हा, हा। पण आपणेर वय मर्यादाती तम ओतरी दया, क्षमा, शांती तरी पाळो। केशवेन पूछन देख, बनी टांडेम गे हा। एके हप्ता आत्मार माई जीव, आणि आजी काई केला केशव? आत्मा। पण हाय शरीर माई जर जीव अलग छ न आत्मा अलग छ, पण मार शरीर को काई करिये? हा, हा। हा? आणि वजी जर रीस करस, पण आप येर मुंडांग भजनच कर देणं बंद छ। एक कडी बोलणी आप। काय? हा, वो एक कडी बोलेर छे काय? मन भावनार। एक जमनी घाला रे घाले, घाले दोन माळा शोभे। एक जमनी घाला रे घाले, घाले दोन माळा शोभे। ओतई काई केदी नी गंगाराम मामा। ई रुद्राक्ष मणी छ का? रुद्राक्ष मणी छ। केन मला? ना मत ककस बाप केरी। केवाळ के। अब एके जर ये शरीर माई आत्मा अलग, जीव अलग। हा। आपण चिमनपुरी राव देवीदास कोनी का भलती दांडगा, हा। मार शरीर चार वे जाओ। वा। वो भी हानूच, मतलब हाई एरो गुरुस मगो। वा। वो ओरो चेला। हा, हा। ओर बादेर माई आजे काय जो हाई एनोर शेर बॉस मगो। वा, वा। अतरा जन्म मळेनी, मळेनी, मळो जेन का कळेनी। बार बार हाई जन्म मळेनी, मळेनी, मळो जेन का कळेनी। की जन्म तो सेनच मळमेलो छ। आहो। पण अतरा बी बावळट कहा छ बा? हा। आणि बावळट कुण छ जको आंग सांभळो। वा। जन्म मळो ज्ञानी मामा काऊं सेना। वा भाई, हा। एन बेनोई घालो बंदी शाळेमा। हा, हा, हा। असे मूर्खेन कहा कळेनी। मळो जन्म का कळेनी रे। घडी घडी हाई जन्म मळेनी, मळेनी। मळो जन्म का कळेनी रे। काई केदी नी? हा। कवस मामान बी जन्मच मळो नी। हो। ओन काई काई हाती नी काई, ओन चार टांगे थोडी येती, ओन दी टांगे, दी हात, मुंडो सारी येतो। वा। भेन भेनोईन बंदी शाळेम कुंडो, काई गरज येती आवडी? हा, हा। पण वो काळेर हाऊ मामा। वा। आजी कुणसो मामा? हा। जन्म मळो ज्ञानी मामा सकुनीन। हा, हा, हाओ। शिक्षण शिकायो ज्ञानी सारी भाण देन। अरे भाई। पूरे मरे बिना होटो दीटो कोनी। मळो जन्म का कळेनी। घडी घडी असो जन्म मळेनी, मळेनी। मळो जन्म का कळेनी। हो। अब एक जागे पर काई केदिनो मार मामा। हा। पण अतरी रीस का हावच, मन हावच का कळेनी, समजदारीती रेरो। हास बोलन भजन करेरो। मरच्या खाव। मामा। सतारा काई कसं वन बोले तो लागोर सारू लंगोट बंद लगाना मेलो। वा, वा। अब लंगोट बंद लगान भजनेम आवच काई वा? हा। असी कोई वातेच काई? वा। अब एके हाय शरीरेर माय जीव आणि आत्मा म्हणजे अतरा भरमित करेर कोई गरज छ काई बा? हा, हा। ये वाते खरी पटच काई सारी पब्लिकेन? वा। पण लंगोट बंद लगान आय तो, पण कुण आय तो आणि कत वेतो वो बी कुजू। गोकुळेती बलायो भांडे कृष्णेना। आहा। रोटी लगान बेटो मामा कवच। आहा। आखाडे मा रमाडो सारे। घडी घडी आई जन्मा मळे। ओन लंगोट बंद का ध्यान आवगो? गोकुळेती टेमेन श्री कृष्ण भगवान आये, वो टेमेन जको ओन काई वाटो कंस मामान। हा। मारकन भलती दांडका दांडका पहिलवान रखाड मेलूच के लागो, ओन खरा खरा अन भलती चिकणे चटुए रे हो। हा। अन मार भाणजेन के लागो, मरोडनच मार नाकेवाळा के लागो, आबाल कोनी केला काय हो? हा। आथम जाए दन चले जाए सोयती, वाह। संगत करो आछेरी। अरे हमार सरीकेर दन आथम गो तो कुण आंबर आळोच। हा। एक दन सेरोच आत्मा आळोच। अतराई मत करो। कोनी काय? आणि कतराई जर बोले, तो ई तो भंगा नाको रे संसार भैया। आज एक मामा माहिती रेगो। हा। कोण? मामा महल। भाणजेऊन कतले जान मरा नाको रो। बस कलियुगेर माई मामा कसे होणो, काई कमजोरी होणो काई? हा, हा। महाराज मामा सरीके होणो। वा। कोनी काई? करण केर छ। हा। कलियुग मी मामा छे नी। हा, हा। मामा जरी रिसावगी तो मार ससरो काई। हा, मामा, काई मामा। हा। पछ काई केर छ, हमारा झिलकरी वठाली तो जद्दी कडी बोलूस। ई तो भंगा नाको रा संसार भैया। ई भंगा नाको रे संसार भैया। जन्म लीधी मंदोदरी केर बणी राणी। वाह भाई। पेटे माई बाळा ओरो कुण विहे धणी। हा, हा, हा। दोई जणी ना लेगो रावण भैया। ई तो भंगा नाको रा संसार भैया। की हाई काई केर छ, रावणा भलती गर्वे मा आवगो। आओ। अन रावणा फक्त सीता लेगो करन कछ रे। अरे ओरे आंग घणी लेगो रे, लेगो। परंतु सुबा। हा, हा। लेगो रे चंडाळ। लेगो। लेगो। लेगो, लेगो, लेगो। तू सांभळ सुबा। हा, हा। ऊ मंदोदरी केर राणी रे रे। हाओ। ओर पती, हा। ओर पतीर धाकेती हाई रावण थर थर धुज। हा, हा। ओर समोर जायेर ओर ताकत न र। वा। ओन तपस्या रान बेजा दिनो। हा। अन ओर बादेम हाई रावण डाव भरो। डाव भरो। गुप्ती डाव। ओ बाली मुंडांग जायेर ताकत कोनी येती हो। हा, हा। मंदोदरी बाली राणी र। हा, हा। बस बाली सुग्रीव दोई जणी वठाले गो, तपेन बेस गो सुग्रीव राखणेन र। हा, हा। अन ला ला रावण आयो न लेगो। लेगो दोई लेगो। लेगो रे सुबा। हा, हा, लेगो, लेगो। पछ? हो। करण ओन केर छ। हा। जन्म लीधी मंदोदरी केर बणी राणी। माई बाळा ओरो कुण विहे धणी। दोई जणी ना लेगो रावण भैया। ई तो भंगा नाको रा संसार भैया। कतराक सपनो देख्या रे। हा। कमीत कमी वय मर्यादा आपणे सारी वेजार बाद भी हाई हानता घण बल्ला। घण बल्ला रे। आशा घण बल्ला। चंडाळ। हा। लेगो सुबा। लेगो, लेगो, लेगो। लेगो रे, लेगो। लेगो ठान। पछ अतराज बोलन बस कर दा, वांग घणो बेकार छाजी। हा, बोल, बोल, पूर्ण करणे क्या। मंदोदरीर वात मानो। हाओ। मंदोदरी काई कीधी, दोई घर जर बचार छ, पापी मान्याळो कोनी। हा। तोन लेजार जर वेती मार मालकेती विद्या करन लेजार वेती कला। हा, हा। तार मालके मुंडांग जायेर मार ताकत छे कला वो। वाह, वाह, वाह। पण छळ कपट करन लेजाणो हाई एक प्रकारेर विद्या छ कला। हा। देखो बोलेर पॉइंट। वाह। बडो पॉइंट शिक मेलो। ट्रॅक्टर। हा। हा। अन जर आपण सरीक भजन बोले तो पॉइंट भी लखजो। हा। नाही काय निकळ पण लखज। लखज। करन केर ज। हाव। मंडोदरी केलाग, पण तोन मानेरच कोनी। हा, हा। लेत जायवाळो छी। हो। तो म कीं जको सांभळीस काई केलाग, मार वात तोन मानणो पड़ी। हा, हा। तू जे कीस जको म सांभळेन तयार छूं। वा, वा, वा। पण तू सांभळेन तयार छी तो ई मार दरवाणेन होटले जान छोड केलाग। हा, हा। पछ ओ तारान होटलान छोडो। हा। ओन छोडन होटलार बादेर माई केलाग, अब मन तार गर्जना सांभळेर छ। हा, हा। तू कसेक काई गर्जना करी जको मन देखेर छ। वा, वा। पछ रावण गर्जना कीदो। हो। एक सनेर माई 72,000। वा। बाळतपणा वेगे रे। वा, वा, वा। पछ ऊ बालीरो छोरा र अंगद। हा। येन मार दरवाणी के ले जान छोडन आजो केलाग। हा, हा। मंडोदरीर बाळतपणो कीदो। हा। सेवा ते करच ऊ। हो। बाळतपणो कर, ले जाव, साडी, चोळी, लुगडा, भानगडी, सारी कर। हा, हा। पछ, हा। ओतेती होटार बादेर माई। हो। वायार तयारी करच। पछ अब एवढी 12 महिनार तपस्या रे ती बालीर। हा, हा। वाये बादेम बाली मन भलाई काई मार नाखे, पण मन तोन राणीच बणायर छ केलाग। हो, हो। अन तू जर मार राणी जर न बणी, हा, तो म बचूच नी केलाग। हा, हा। जात्रा बोलतो हो। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, अभी लगा दिने तू खूप काही लांबण सांग। हा। जेती लेगो रे।